सुरभिं नमामि परमात्मकां वाचं पद्मालयां पद्मां शुचिं स्वाहां स्वधां सुधां धन्यां हिरण्मयीं लक्ष्मीं ममतां दीप्तां लोकशोकविनाशिनीं नमामि धर्मनिलयां करुणां लोकमातरं पद्मप्रियां पद्महस्तां पद्माक्षीं पद्मसुन्दरीं पद्मोद्भवां पद्ममुखीं पद्मनाभप्रियां रमां पद्ममालाधरां देवीं पद्मिनीं पद्मगन्धिनीं सुप्रसन्नां प्रसादाभिमुनिस्मनि नमामि चन्द्रवदनां चन्द्रां चन्द्रसहोदरीं चतुर्भुजां चन्द्ररूपां इन्दिरां इन्द्रशीतलां आह्लादजननीं पुष्टिं शिवां शिवकरीं सतीं शान्तां शुक्लमाजामरां श्रियं भास्करीं बिल्वनिलयां वरारोहां यशस्विनीं वसुन्धरां उदारङ्गां हरिणीं हेममालिनीं विष्णुवक्षस्थलस्थितां विष्णुपत्नीं प्रसन्नाक्षीं नारायणसमाश्रितां दारिद्र्यनाशिनीं देवीं सर्वोपद्रववारिणीं नवदुर्गां महाकालीं ब्रह्मविष्णोरमे सहस्रमे मनोरमे सहस्रनामतु दक्षिणामूर्तये नमः ज्ञानानन्दमयं देवं निर्मलस्फटिकाकृतिम् आधारं सर्वविद्यानां श्रीहयग्रीवमुपास्महे श्रुतिस्मृतिपुराणानाम् आलयं करुणालयं नमामि भगवत्पादशङ्करं लोकशङ्करम् शिवशक्त्या युक्तो यदि भवति चस्तः प्रभवितुं न चेदेवं देवो न खलु कुशलः स्पन्दितमपि अतः स्वामाराध्यां हरिहरविनिचारीं पद्मिनीं पद्मगन्धिनीं पुण्यगन्धां सुप्रसन्नां प्रसादाभिमुखीं स्वां चन्द्रां चन्द्रवदनां चन्द्रां चन्द्रसहोदरीं चतुर्भुजां चन्द्ररूपां इन्दिरां इन्दुशीतलाम् आह्लादजननीं पुष्टिं शिवां शिवकरीं सतीं विमलां शिवकरीं सतीं शिवां शिवकरीं सतीं पंचामृतम् अनंत दिक्पालक देवतायै नमो नमः। मंगलनायकी श्रीललिता शिवज्योति सर्वकामदा श्रीगिरिनिलया निरामया सर्वमंगला श्रीललिता शिवज्योति सर्वकामदा అందరికన్నా చక్కని తల్లికి సూర్యహారతి అందాలే చల్లని తల్లికి చంద్రహారతి మంగళహారతి శ్రీలలిత శివజ్యోతి సర్వకామదా శ్రీగిరి నిలయ నిరామయ సర్వమంగళా శ్రీలలిత శివజ్యోతి సర్వకామదా శ్రీకాంతాయ కళ్యాణనిధే నిధేష్టాం శ్రీవేంకట నివాసాయ శ్రీనివాసాయ మంగళం శ్రీమద్కోసలేంద్రాయ మహనీయ గుణాత్మనే చక్రవర్తి తనూజాయ సార్వభౌమాయ మంగళం గోవిందా.